चुलमाटी म जाए रहिहा नाचे, त नाचत नाचत टूरी मन ला लाइन मारे म बड़ मजा आथे। हम तो एकर बर जाथन चुलमाटी म नाचे, ताकि ओको जग खाटी मुँहा पहुना आए होही, त ओला सेटिंग करिहा कहिके जाथन। एक गिलास पानी पिए हँव, रथिया के बेरा हे, झूठ नहीं बोलत हँव। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, अभी चुलमाटी हागे के सीजन चलत हे, त मैं तुमन ला बताहूँ चुलमाटी म का का चोचला होथे। मड़वा गड़थे, ओ दिना चुलमाटी जाथे, त सब झन नचई कुदई ला छोड़ के कोई चुलमाटी हागत रही, ओला जाके अइसे देखत रही, रात कोन हागत हे। हमन के छत्तीसगढ़ के परंपरा, एमा जादा कछु नहीं, गैंती म बस माटी ल खनना रथे अउ छोटे से नियम रथे, ओला पूरा करना रथे। लेकिन आदमी मन अइसे देखही चुलमाटी हागत रही, ओला जाने माने सित्तो के हागही, झांक झांक के। घुच न सारा बेटा दिखत नहीं। तहाँ जइसे चुलमाटी हाग लिही, तहाँ टूरा मन तमका दिही, "ए, हाग डरिस, हाग डरिस, हाग डरिस।" जे हा चुलमाटी हागत रथे ना, वो टूरा मन गोठ ला सुन के लाज में मर जाथे, "बैगन भज्जू भड़वा हो चुप्पा रे।" अउ हमर टूरा ना, वो सब ला जादा तपइये, वो तमकत रही तेला अउ तमका दिही, "सुक्खा हे झन ढिल्ला हे।" एक से बढ़ के एक नमूना पड़े हे हमन के गांव म। वही सब 3 साल फ्री फोकट म पास हे लॉकडाउन ती वाला टूरा मन। अउ संगवारी हो, चुलमाटी म चीला रोटी बना के लेके जाए रथे ना, ओला लूट के खाए ला बड़ मजा आथे। हमन तो रोटीच खाए के चक्कर म पर्रा सुद्धा चीला रोटी लेके भाग जाथन। तहाँ गारी देत हे ती, "अरे भड़वा रोगहा हो, चीला रोटी ले जावा, कम से कम पूजा करे बर दिया अउ अगरबत्ती ला तो छोड़ दा।" अब हमन गंगार पारथन ते थोड़ी रुकबो, कांदा नहीं रुकन। तहाँ हमन टूरा टूरा झगड़ा हो जाथन चीला रोटी बर, ओ कही मोला दे, ओ कही मैं देवाँ, ओ कही मैं, उसने जब मारपीट एती ओती जम्मो चीला रोटी भी हम फेंका जाथे। अब मोर सही जिलागा आदमी मोला बिन के खा लेथे। हाँ यार, चीला रोटी घर म बनाथे ना मीठा वाला, वो नहीं मिठाए, लेकिन चुलमाटी मेर के कइसे साला ला बड़ मिठाथे। अउ हमन ला छोड़, मई लोग मन घलो झगड़ा हो जाथे चीला रोटी बर। ओ कही मोला इन दे, ओ कही मोला इन दे, ओ कही तैं भौजी सो तैं अकेला खा, ओ कही तैं भौजी सो तैं अकेला खा, अइसे कह कह के झगड़ा हो जाथे। हमन गांव म ओतने दू झन मई लोग मन झगड़ा हो गे। पटकी पटका लड़ाई झगड़ा, चंदी तिरिक तीरा, त एक झन मई लोग झनऊ चुंदी ल जोर से तीर दिस। ओ बिचारी जम्मो चुंदी उखड़ गिस, ठेकली हो गे। ई सब ला देख के तहाँ हमर गांव के सरपंच ह गांव म हांक परवा दिस, जे ह चीला रोटी ला चोराहा या चीला रोटी बर झगड़ा करिहा, ओमन गांव म पाछा डांड़ पटहा हो। साला ला हमर गांव म हर चीज के डांड़, पादबे ओकरो डांड़ पटाए बर लागथे। हाँ, एक लेन अउ कहे भुलात हँव। चुलमाटी म जाए रहिहा नाचे, त नाचत नाचत टूरी मन ला लाइन मारे म बड़ मजा आथे। हम तो एकर बर जाथन चुलमाटी म नाचे, ताकि ओको जग खाटी मुँहा पहुना आए होही, त ओला सेटिंग करिहा कहिके जाथन। एक गिलास पानी पिए हँव, रथिया के बेरा हे, झूठ नहीं बोलत हँव। सही बतात हँव, मैं ह मोर दोस्त यार के शादी त नाचे जहाँ चुलमाटी होके नहीं जावँव, मैं तो टूरी पटाहाँ अउ चीला रोटी दबा के बोझिया के जाथँव। त जे जे मन मोर से टूरा होहा ना, दबा के लाइक फॉलो करा अउ यूट्यूब चैनल ला मोर सब्सक्राइब कर दहा। ठीक हे, ठीक हे। त तो असने असने मैं वीडियो लात रहिहाँ अउ तुमन के मनोरंजन करत रहिहाँ। सारा ला बफंती कस नाप ना है, से, ठीक हे।